नमस्कार प्रणाम भैया। तेरे को सके बतला दी कि कलकतिया राजा के भैया रिलीजिंग डेट टाइम फिक्स हो गईल बा। जी हाँ, रउआ लोग के बतलाम भैया कि आखिर गाना कब और कहिया आवे वाला बा। उससे पहले रउआ सबके याद दिला दी भैया कि ई गाना उहे ह जौना गाना में सोम्या पोखरा काम कैले रही, लेकिन भैया फैन के वजह से सोम्या पोखरेल के निकाल के फेंक दिले पावर स्टार पवन भैया। अब रउआ सबके देखेला मिलियन सोम्या पांडे जी। जी हाँ, अब रउआ लोग के बतला दी भैया कि कलकतिया राजा गाना आवे वाला बा 22 सितंबर के सुबह 7 बजे रउआ सब देखे और सुनेला मिली यसी फिल्म्स पर ई गाना आवे वाला बा। तो रउआ सबके भैया कितना इंतजार बा ये गाना के कमेंट करके जरूर बतला। आगे रउआ लोग के बतला दी भैया कि पावर स्टार पवन सिंह के अब भैया मुंड बन गईल बा। जी हाँ, काहे कि अब रउआ सबके लगातार गाना देखे और सुनेला मिली। अगला धमाका होखे वाला भैया पावर स्टार पवन भैया और कल्पना जी के आवाज में भैया हिंदी रीमेक गाना तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं। तो भैया रउआ सबके ये अपडेट कैसे लागल कमेंट करके जरूर बतला। मिलत तनी अगला वीडियो में, तब तक नमस्कार, लव यू ऑल।